छत्तीसगढ़ म भाजपा के प्रदेश प्रभारी ओ माथुर ह अपन बस्तर दौरा के शुरुआत आज सुकमा जिला ले करे हें। बिहिनिया ले निकले दोपहर 2 बजे हेलीकॉप्टर के मदद ले सुकमा पहुंचे ओ माथुर ह उहां सीधा सर्किट हाउस में कार्यकर्ता मन के बैठक लीन अउ अटल सदन म कार्यकर्ता मन के साथ में बंद कमरा में अवइया विधानसभा चुनाव बर रणनीति बनाए के चर्चा करीन। ए बैठक म केदार कश्यप अउ लता उसेंडी जैसे भाजपा के वरिष्ठ कार्यकर्ता मन घलो शामिल रहिन हे। संगे संग भाजपा प्रदेश के संगठन महामंत्री पवन साय ह घलो मौजूद रहिन। कार्यकर्ता मन ले ओ माथुर ह किहिन कि अवइया चुनाव म राज्य सरकार के भ्रष्टाचार ला जोन भी भाजपा के डहार ले उठाए जात हे, ओला जनता तक पहुंचाए जाए। संगे संग केंद्र म मोदी सरकार के उपलब्धि ला घलो जनता तक बताए जाए। बाद में पत्रकार वार्ता में ओ माथुर ह बताइन कि राज्य सरकार के गोठान समेत कतकोन योजना अइसे हे, जेमा भ्रष्टाचार के अभी ले अंदेशा समझ में आवत हे। क्योंकि हमारे विरोधियों के पास बोलने को कुछ है नहीं और डेवलपमेंट इतना नीचे तक जा रहा है, उसकी वजह से उनके मन में कुछ ना कुछ नए विषय कैसे पैदा किया जाए। पहला विषय उन्होंने संसद नए भवन का उद्घाटन का उठाया। ये सबकी सहमति से पुराना संसद भवन जर्जर बन चुका है, नया भवन बनना चाहिए। डिलिमिटेशन के बाद मेंबर्स की संख्या भी बढ़नी है, तो अभी भी टाइट है और अच्छा होना चाहिए। पर शायद उनकी कल्पना में ये नहीं था कि फाउंडेशन भी यही करेंगे और उद्घाटन भी यही करेंगे। तो इसलिए उन्होंने ये विषय उठाया कि राष्ट्रपति जी को नहीं बुलाया, उनको नहीं बुलाया। संसद भवन है और मैं कांग्रेस से ही पूछना चाहता हूँ, अभी आपने छत्तीसगढ़ में क्या किया विधानसभा के बारे में? अवइया चुनाव के विषय म ओ माथुर ह बताइन कि इहां पार्टी कार्यकर्ता के भरोसा में ही चुनाव लड़े जाही अउ ओखर बाद ही नेतृत्व के चेहरा ला उजागर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।